सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं दो बहना री। तो दो बहना वे, एक बहन तो वे गरीबणी, एक बहन है धायोड़ी। तो बिने छोटोड़ी बहन मोटोड़ी बहन रे किकर लाई लगावे, एन किकर बिनो घर बाले और किकर भगवान साथ देवे, किकर गांव रा साथ देवे, जिनी बात केऊं पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो गांव पड़ोसी एड़ी नी कर सके, जोड़े जन्मेड़ी बहन एड़ी करे, तो एड़ी कदी नी करनी चाहिए। तो वो पुरानी टेम री बात ही। अच्छा। एक गांवड़ियो गांव हो। गांवड़ियो गांव तो बू एक किसान रेवे। रेवे किसान। किसान रेवे तो बू बारे अच्छो कारबार चले, खेती बाड़ी बे सब धंधो बढ़िया करे है। करे। यूं करता करता बू तो बे आपरी लकड़ियां लावे, तो बुनो ही पयो बाट लावे। बाटे। चौमासो लागे तो खेत बाय लेवे। हाँ। तो बू बिन घर में कमी की ही कोई नी। तो बू बार एक लड़की। एक लड़की। तो बू वे तो आप बढ़िया कारबार चले। हाँ। यूं करता करता बू अचानक ही बिनी माँ खत्म हुई। बिनी लड़की री माँ खत्म हुई, लड़की 5 साल री। ओहो। एन बू है गांव रा कियो रे गजब रा घर है। तो बू गांव रा चिंता तो लागे ही है ला। लागे। एन 5 साल लुगाई आवे जन कोई धणी बूढ़ो कोनी वे। कोनी वे। तो वो तो बू टाबर तो कोई हो। हाँ। तो बू आगे नी लियाज घणी ही। लियाज ही। तो बूढ़ा बडेरा काई होचता के भला भगवान ओ लई टाबर है। टाबर है। अने काले पीरू किकर जिंदगी पार है। तो आड़ोसी पड़ोसी बू बिने जान हमजायो। हमजायो। कियो बेटा, तू ब्याव दूजो कर। कर ले। के मैं ब्याव करूँ कोनी, मारे माँ है, बाप है, मारे आ लड़की है। हाँ। तो भाई थारा माँ बाप तो है, है। पण माँ बाप कोई उम्र पड़ू थोड़ी है। कोनी। एन आ लड़की है तो हारे परोयो धन है। धन है, भाई जाए बारे। आ तो हारे परणान तू मेल। तो माँ बाप तो बापड़ा बूढ़ा हुई है, बूढ़ा है। पड़ता दिन आवी है। हाँ। हारे माँ न बाप जतरी थारो धणी दोरी कुण है? तो बू बड़ बाप रे बेटा री बहू कियो के मैं थारे देवर सा ब्याव रचाई। मारी बहन लियाऊं। हाँ। तो की कोनी भाई थाणो मन हेगो। लियाओ। लियो। लावो तो हो, पण मारी भाई धके 5 बरी लड़की है। लड़की है। एन जे थाणी बहन आवे, लड़ाया झगड़ा करे। हाँ। जणा तो मारी ना आई जे। हाँ, हाँ। एन मारी बेटी ने राखो तो आई जे। हाँ। कियो भाई, जे थारे लड़ाया झगड़ा करी, तो बाकी मैं मारी बहन ने हमजाऊं। हमजाऊं। पण थे देवर सा ब्याव कर। लेवो। लेवो। मारा तो के दे, काकी और काकी और बूढ़ा है। बूढ़ा है। तो कियो की कोन थार मन है वे? हाँ। तो भाई पनाई दो, पताई दो। घर में कमी की ही कोनी बू। कोनी। घर में आगो दिया पाछो पड़े। धापतो पाड़तो घर हो। धापतो पाड़तो। घर हो। तो बू ब्याव रचायो। हाँ। बे लुगाई लेन आय। लुगाई लेन आया बू तो बढ़िया कारबार चले, बिन लड़की रो हेज करे। करे से। तो बू 5-4 बर तो लड़की रो हेज घणो ही करियो अन घणी राखी। हाँ। एन आपरे आशा बंदी। ओहो। एन बा तो बंदी आगी है उन लाग। है। बा तो बिने बतलावे कोनी। हाँ। लड़ाई करे, कणे झगड़ो करे, मीती छोरी ने कणे तो के फूक काढ, कणे के पोटा नाख। हाँ। तो बा छोरी धंधो करे तो बोई ज करे है। करे। तो बू 9वें महीने बिनी लड़की जलम गई। लड़की जलमी बू, हाँ। तो आपरी लड़की रो लाड राखे। हाँ। एन बिने हेंग नी देखभाल करे। करे। बिने बापड़ी आगली ने राखे। कोई बात। बात। तो बू काई कियो, वो धणी के, ए भला भगवान, मैं नटी उन टेम नटियो। हाँ। के भाई मैं ब्याव करूँ कोनी। एन आ बड़वा रे बेटा री बहू ब्याव करायो, तो हमें आ तो मारी लड़की हूँ लड़न लागी। लागी है। मने तो खेत में ही जाणो पड़े। हाँ। एन कठी बुलावे तो ही जाणो पड़े। जाणो पड़े। घरो धंधो ही करनो पड़े। करनो पड़े। आ तो नित रोज मारी लड़की री खोडली, हाँ। लड़की है। तो बू बा तो आवे धणी, हाँ। जणो तो बण जा हुदी। हुदी। धणी जावे, एन बा तो लड़की हूँ लड़नी हरू है। जावे है। तो बू बिन लड़की ने कणे तो के कपड़ा धो, कणे के कर। दे 15 बरी बा है। जी है। तो बू बिने छोरी ने दुख देवे तो बा देवे। वो देवे है। तो बू भगवान तो साथ में वे नी। वे। कदी नी देणो चाहिए दुख। बा किन्या बापड़ी काई करे? हाँ, काई करे? तो बिनु लड़े झगड़े न बू वो बढ़िया कारबार चले न अचानक ही बू बिने बीमारी उठी तो एड़ी उठी। उठी है। तो भगवान हमजे कोनी। हमजे। के हमेशा ज्ञान राखणो के भाई अपारे घर में किन्या वे। हाँ। एने बिने दुख देवा, एने बिना मारी बा। हाँ। एने बा हमजणी बाप ने के कोनी। केवे कोनी, डरती। डरती के कोई। नहीं। बीमारी उठी तो बो धणी बू पया लगावे, टका लगावे तो हाउल वे को। आपरी बेटी लार लार मोटी हुई जे। तो हमें बू बिने चिंता पड़गी रे, भला भगवान, ए दो लड़कियां, पहला वाली लुगाई गी परी। हमें पनीज न आया तो इने केड़ी बीमारी उठी, पण पया वास्ते मरंदा को। हमें बू पया टका लगा लगा, लगा लगा घर खाली हूँ लाग। नी, बा माया तो हकन लागी, हकना री जे। बो जितो की तो कोई बदलो हो आगले बो तो ठा कोनी बू। बा हेंग पया खांच। हेंग पया खांच्या बू न बा तो जाती। एने बो किसान कियो रे भला भगवान केड़ा काम करिया। हाची कर। इनमें नी पनीजता तो हारे लड़की मोटी है जाती। घर जवाई राख लेता। हेंग बाता है। एन हमें केड़ा काम करिया। तो बू 12 दिन हेजड़े लारे करिया। एन बे दो लड़कियां बू, तो बा लड़की लारली मोटी वे नी, तो माँ करे ज्यों बीनी खोड़ली छोरी करे। तो बाप काई कियो, बेटा, हमें थारी माँ गी परी, दोनों बहना केड़ी रिल मिलन रेवो। तो बू मोटोड़ी छोरी हमजणी ही आगली री। तो मोटोड़ी बा काई कियो के भाई आ टाबर है न मैं मोटी हूँ। तो बू बा माँ ज्यों हेज राखे, दोनों बहना रेवे, तो ही बा तो खोड़ली करे बिना रे कोई। बिनी तो आदत पड़ गई। माँ रे ज्यूं ज्यूं के आपरी माँ ही लड़ती, आपा ही लड़ो जीज्यूं। तो बू हर काम करे न के खोड़ली करे बिन लाने काम धंधो, बा तो आगे घणी ताई जेड़ी। एन बाप रो होच करे, बा बेन रो होच करे, दादा दादी रो करे, तो ही बू नित रोज बा लड़ाई लड़ाई करे। काम धंधो केवे बा मोटोड़ी के बेटा हर लोगां रे घर जाई, एन तू काम धंधो मैं करूँ ज्यूं थू ही कर। एन हारे भूंडो लाग। कई भाई माँ कोनी कुण काम धंधो हिंदा हिकावे। हारे मारो ज भूंडो लागी। के भाई बेन मोटी हिन काम धंधो हिकायो कोनी। के थारू वे तो कर ले ने थुई हुजा, मने कोई लेणो देणो कोनी। लारली मारली केवे, थारू वे तो थुई कर ले। थुई आन हू। बा काई के, एक गेली राधा, दादा बूढ़ा, दादी बूढ़ी, बाप में दुख पड़ो, मैं ही हुजाऊं जण घरो धंधो कुण हंभाळी? के अबागी न दादी रा। एक गेली नार, बा काई के बा छोरी, एक गेली बेन, ए काई बातां करे तू गेली गेली। अपरा दादा है, दादी है, ए बापड़ा रे माई दुख पड़गो, दो भवां गी परी, थू पड़े यूं केवे। मोटोड़ी लड़की बू लिचमी लड़की। इत्ती हमजणी देखी वे। देवता। हमें यूं करता करता बू एक दिन दादो दादी बोलिया रे बेटा के हाँ के किन्या मोटी हैगी, पीला हाथ कर दो अन मेल। हैं? के हारे मेल दो भाई। तो बाप रे तो बू बेटे दोनों हिरुकी। तो बू बाप तो दोनों नी जान रिश्तो करन आय। रिश्तो करन आया बू। तो भगवान री किरपा दोनों बहना रिश्ता करन आईगा। पाछा आया न ब्याव कर, अच्छो कारबार देख न ब्याव कर मेल। दोनों बहना न मेल। दोनों बहना न मेली तो बू घर में काई के जो नैनकी रे घणो ही घर में। मोटोड़ी थोड़ो एड़ोड़ी हरतो पल्लो ही हो। वो बाप लई ज्ञान करियो, आगे कुण ज्ञान करता के भाई इन घर में घणो, इन घर में घणो। बे तो आप रे देन आएगा, बाप रे मन में खोट की ही कोनी। तो बू दोनों बहना ने एक गांव में देन आए। यूं करता करता बू बे आप रे बा मोटोड़ी बहन तो हमने लिछमी लुगाई ही। बा तो आप रे बढ़िया खेत आवे, चौमासो तो खेत बावे, धणी रे हाथे हाथे हारो देवे। हेंग बात री कमी की ही को। छोटकी जो आगो दिया पाछो पड़े घर में। तो बू यूं करता करता बिन लड़को, 9वें महीने लड़को जलम में, मोटोड़ी रे 9वें महीने लड़को जलमियो बू। तो वो 4-5 बर होयो नी, वो बीमार पड़ गो। बीमार पड़ियो तो पया टका लगावे तो बो ही लगावे। यूं करता करता बू नंदिया रा नीर नीटे बैठा बैठा तो, सीधा तो। यूं करता करता बिन घर में कमी आउन लागी लाण मोटोड़ी री। केवत में क्या जलम दुखी है जको जरा, जरा ही दुखी है। तो बू बे धणी लुगाई कमाउने खाउने जा कोनी। घणा ही हो रहा। कियो भाई खाउने कमाउने जा कोनी, हारे वो मोटियार है जी। तो हेंग बाता है। तो बिन हाउल करे बू। तो वो लड़को हाउले, तो घर में तंगाई तो आवे ही है। तो कियो के वे नर तो करे घर न हारे भला हीर को अपार लड़को बच गो, तो हेंग बाता है। धणी ने कियो दिलासो देवे के चिंता नी करनो। भाई दुख सुख तो दुनिया में आवे। मानखा में। तो बू यूं करता करता बिने काई नेम हो, बिने मोटोड़ी लड़की रे बू, बा मायता रे घरे री, तो ही शिव शंकर री सेवा करती। उठे हारे गी परी तो शिव शंकर री सेवा करे, बेगी उठे, चिड़िया ने चुगो देवे, गायां ने रोटी देवे, एने सेवा पूजा करन पछे रोटी। यूं करता करता बू बीने घर में काई है जको थोड़ो घणो कम पड़गो। जण बा काई होच्यो रे के भला भगवान, हमार बेटो हावळ वेगो, मैं ही कमाऊं, मार धणी कमाई, हर हेंग बातां ए जाई। तो नी वे नी तो आपां दकड़े आदो उधर बेन घर लियावां आज के। हालां के। तो बेन रे घरे गिवी, जान कियो बेन के हाँ, किलो भरी आटो वे तो किलो भरी आटो दे दे। एन जे आटो नी वे तो बाजरी किलो भरी दे। तो बू बा नैनकी बेन तो इतनी नकटी देखी वे तो। बा तो बुटी दुख देती बापड़ी ने। जावते ही बा तो नटे। के मारे तो कोई आटा पीसड़ा न कोई पीटा। मैं तो हूँ हऊ आगली बहू। झूठो ही के, एन हारे हगलो। मारे कन तो आटो कोनी बेन, ए तू पाछी जाती रहे। बा मुंडो उतान पाछी आई। पाछी आई बू तो बीने पाड़ोसी इत्ता हकरा। बा तो खुद ही घणी हकरी लाण। तो पाड़ोसी रे घरे गिवी तो कियो भाई मारे काले तो मैं खुद ही जावां, दो ही जणी लुगाई। तो लकड़ियां बेच लावां, हर हेंग बातां है जी। एन थे मने नी वे तो किलो भरियो आटो देवो तो, कोई धान देवो तो। ए बेटा, उधारो लाई में नी बळे। एन तो पड़ियो लीजा आटो थारो छे जितो। 5 किला बाजरी लेन जाती। तो बू बा लेन आयगी। 5-4 दिन तो आपरे धणी ने न आपने न करी न खाई न जीमी न। पछे बू यूं करता करता धणी ने ताव चढ़ धणी बापड़ो होच करतो एकाएक लड़का रो। एन ताव चढ़णो रियो, रात दिन एक करता नींद लेता कोनी। धणी ने ताव चढ़ियो न के बा चिंता करी री, भला भगवान, अपरो धणी बीमार पड़े। लड़को तो हावळ वेगो, हम धणी बीमार पड़गो। केवत में के 100 मरो पर 100 ने पालणी मत, 100 ने पालणी मती। नी मरणो चाहिए। हमें केड़ा काम करिए, बिनो जीव उठ्यो तो बो उठ्यो। बो धणी बोलियो के तू चिंता मत कर, ताव तप तो आजा। आजा है। तू नी है नी तो 5 रुपया थारी बेन को उधार लिया। लिया। थारी बेन रे घर में घणो ही है। घणो ही। एन मने ताव तप पाछो हावळ हूँ जण मैं तो ब्याज हमेत पाछा दे देऊँ। दे देऊँ। जको थू जाती। बा मन में करे बेन री खुटावे नी बू। हाँ, बा मन में करे आगे नी दियो आटो किलो ही। हाँ, तो हमें आ 5 रुपया कद दे? 5 रुपया कमी कोनी पेला बू। 5 रुपया लाता नी तो बे कम कोनी आ। लाखा जित्ता। हाँ। तो बू बा धणी रो कहणो लोपती कोनी। बा गिवी उठे बेन रे घरे बू न कियो बेन, आज मने 5 रुपया दे दे तू। हैं? के तू हम छोटी है, तू मारे वास्ते मोटी है। एन मारे पति देव ने ताव चढ़गो, एन तू मने 5 रुपया दे। तो बू बोलते ही बोली के मारे तो जमी खरीदने गियो मारो धणी। के जमी खरीदने। मारे कन तो 5 रुपया छोड़ अन्नो ही नी है। बा बू मुंडो उतार सीधी घरे आन बारले पाड़ बैठ। बारले पाड़े बैठी बू न बुड़ने कई के शंकर भगवान बैठा पल लगेड़ा। शंकर भगवान री भगतणी। तो पार्वता जी बोली शंकर भगवान के हाँ, के पल लगेड़ा बैठा, कोई भगता माथे दृष्टि देवो। हाँ, दृष्टि देवो। के कोई भगत माथे थे दृष्टि देवो के नी देवो, कोई हुखी है, कोई दुखी है, थाने कुण धावे, कुण नी मनावे। अच्छा। के बू पार्वता जी बोलिया। बोलिया सा। के शंकर भगवान देवां रा देव पतिव्रता। हाँ। कियो काई? के आ पल लगेड़ा बैठा, कोई हुखी है, कोई दुखी है, थाणा भगत। हाँ सा। तो किनो ध्यान तो देवो, थाने कुण मनावे, कुण धावे? कुण धावे? के शंकर भगवान पल खोली बू। खोली सा। एन बे दृष्टि लगाया ने के बा दुखी। हाँ हो। इतनी दुखी। के रे भला भगवान, अपरो दिया करे, अगरबत्ती करे, घर में नी वे तो बा सेवा पूजा करे, गाय रो घी लावे, दियो जोवे। एन इतनी दुखी, एन आधो उधर बेन भला देवे कोई। एन बिनो पति बीमार पड़ियो। एन हमें बा बेटा रे है जको हगड़ो रुपयो लगाय। शंकर भगवान कियो पार्वता जी, पार्वता जी कियो के मारी भगतन बड़ी दुखी है। के जण जावो, के हमार जाऊं मैं बीने दवार माथे, जो बीने चमत्कार। तो पार्वता जी कियो शंकर भगवान, आ परचो देवो तो हेंग दुनिया धाई। नी जणा रात न दिन सेवा पूजा करे न बार आडा नी आवो, थाने कोई धावे न कोई मनावे। एन के बू शंकर भगवान साधु रो भे कर, एन बे दवार माथे आन उबा रे। झोली झंडा लेन आन दवार माथे उबा रिया, बिन पहला गया धनवंती रे घरे। के बाई भिगस्या काल, एन मने भोजन करा। के संत महात्मा एड़ा कई आवे न कई जावे, के किने किने भोजन करूं, मैं तो आज करूं न कोई काल। लेणा है तो हूका टुकड़ा ले जावो, ने म्हारे कने कोई आखा है न कोई बात। शंकर भगवान कियो, बाई ये हूका टुकड़ा तू जीमजे, मैं तो बूढ़ो बाबो हूँ, म्हारूं जीमीजे कोई। अन थारे नी है तो बाई रेजे मती। वो तो शंकर भगवान तो बू वे तो बणेड़ा हा, सराप देन आई। शंकर भगवान धके आवे बू, बा हगी लड़की बैठी दीवार माथे, आंहू टपकावे बैठी बैठी। ए भला भगवान, बेन री आशा करन गियो, म्हारा पति देव री हरदानी। अन म्हारी बेन री इत्ती आशा करन गी, मैं मोटी ने 5 रुपया गळे उतरिया को। मन में करे बैठी बैठी। मांई जाऊं तो धणी ने काई केऊं, जे धणी ने केऊं तो बेन रो भूंडो लागे। अने मैं जान काई बा बैठी जी। अन के बू बा शंकर भगवान बे बणियाड़ा साधु रो रूप करियोड़ो न आन ऊभा। बे दवारे प्रगट हिया न आया। कियो बाई भिक्षया। भिक्षा घाल। के राजी हुई बू, बा तो एकदम पगां पड़ी, कियो संत महात्मा म्हारे दवार माथे आया जण मैं जणू भगवान आय। तो थाने मैं ए जेड़ी भिक्षा कराऊं। तो बाई म्हारे भोजन करनो। के थाने ए जेड़ी गुरुदेव भोजन कराऊं, घर में कोनी अनाथ आसरो, पण तोई थाने मैं जिमाऊं, अन थाने भिक्षा। तो थे म्हारे दवार माथे हेठा बैठो। जण कियो बाई इत्ती मन टेम है कोई। मन भिक्षा तू घाल दे, अन मैं भूख नी है तो दूजा के जीम। के नी नी गुरुजी, मैं हीज भोजन जिमाऊं। तो बाई तू भिक्षा तो ला। के बू बाई ता घरे गऊं ले नी, गऊं पड़िया एक मुट्ठी भरिया भात होणती। अन शंकर भगवान रो दियो जोवती, अगरबत्ती करती, इकावणो करती। बा इत्ती बू भिक्षा जको बा ले, गुळी डली घाल प्याला में, आखा लेन आय। के लो, ओ थाने भिक्षा, गुरुदेव, हेठा बैठो थाने भोजन बणान जिमाऊं, थाने भूखा जावण दूं को। तो कियो बाई म्हारे मोड़ो वे, साधु री जमात आईड़ी लारे। अन थने तू मैं केऊं ज्यूं करूं, थारो पति सोबर रो हो, अन थारी लंबी उम्र बधो, थारा बाल बिचिया निरोगा रेवो। तो बू बा राजी हुई तो बा हुई। अन के बू बिने कमंडल मांयने हाथ घाल, अन बू एक इत्ती चरी झिलाई। चरी झिलान कियो बाई, जको तू मांगी नी, जको थारे जो जिनस है, के जको जिनस है जी। बा मन में करियो रे के इत्ती चरी दी है संत महात्मा ने, इन चरी भळे काई है? अन थारे चरी मांई ले जाओ तो पति देव री हरदा है। है के आ जादू री चरी है। अन के बू बा राजी राजी ले, लाल बटको बांधेड़ो, मोली बांधेड़ी, न बा चरी झेल। थारे बाई छपरिया रे मांयने मेल दीजे, के बताजे मती, भेद किनी देजे मती। अन थारे नीठे कोई। मैं तो पुगोड़ा पुरुष हां, संत महात्मा, जो जिनस देवां नी जको ई बण है। अन के राजी हुई बू बा। बा मांई चरी लेन गिवी न के बिनो पति तो उठ हामी आवे। हामी आवे न के राजी हुई है के आज तो म्हारी हो रही है। मैं जणू म्हारे डाक साहब हगळी दवाई मनीज दे दी के। हैं? के म्हारे तो हो रही हैगी। के बा राजी हुई के हाका मती करो के। आपां ने संत महात्मा दवार माथे आया, आपां जाणां पुगोड़ा पुरुष है। जो आपां जाणां भगवान आपां रे घरे आय। तो बो धणी कियो के जा अठे अठे ला। मांई बुला ला संत महात्मा ने। दोनूं है जोड़े प्रणाम करां और भोजन करां। मेलां, भूखा नी जाऊंदा। के बू बा हटकी चरी झिला धणी ने पाछी गिरी न के लोप है। हाई कोनी उठ धके। अन के पाछी मांई आन कियो, ए पति देव, के वो तो कोई भगवान हा, पुगोड़ा पुरुष। ए तो लोप है। हैं, के तो लोप हैगा। अन के बू बा चरी उठे मेल ने तो आपरे होमार रो दिन तो होई जो, व्रत करड़ो। अन बा तो आपरे बढ़िया अगरबत्ती कर, अन बिन मांई खोलियो, ऊपरूं मोळियूं। लाल बटको आगो लियो न बू हीरा पन्नो जगजगाट करे। बे तो शिव शंकर महादेव डोकरो। हेंठी चरी। है ना, राजी हुई। के बा धणी कियो, ए थू गेली नार, हाट फाड़ी, बाट पड़ी, चोरी चकारी करी, एक तू झूठ बोले के हाच? के नी झूठ बोलूं, अन हाच बोलूं, बा बेन री बात बताई। अन एक के आया संत महात्मा आपां रे दवार माथे। बे मने कियो थारे जादू री चरी। जण के म्हारे तो शंकर भगवान तूठा है। हैं? के शंकर भगवान माने तो बू ले जान चरी मेल दी एक पाड़े। एक हीरो देन धणी ने कियो जाओ बटान लावो। हीरो दियो बू, बो धणी गियो खातो खातो जको आपरे सब सामान लेन आय। जित्ती कित्ती सामग्री लियो। लान बू बा तो आपरे चावल रांध दिया, बढ़िया चावल रांध, भोग लगा, शंकर भगवान री अगरबत्ती दिया कर, इकावणो खोल। तो धणी ने कियो, दो हीरा ले जान बटान दुकान घाल लो। हैं? के दुकान घाल। तो बू बे शंकर भगवान बणेड़ा ने साधु रो भेख करड़ो नी। बे काई कियो बाई, थू थारी दुकान घाले जिंदगी भर निटे कोनी, ओ हीरा न पन्ना थारे हात पीढ़ी काम आई। तो बू सतजुग रा पोरा आगे। हमें तो किते ही मंत्रण देवे तो कठे उने पड़िया। तो हाच माच बू देई देवता आडा आवता। जकनी आपां झेलता न सेवा, तो हाच माच आडा। हमें बू छोटोड़ी बेन ने ठा पड़ी के थारी बेन तो हीरा हाबू खावे न दुकानां घालड़ी। एने बा तो धमेड़ा ले तो भाई। बा दुकान आन देखे न के अरे, अरे, आपां रे तो घर मूं हकन लागो हगळो। बेन आपां रे कोई निजराई दियो, काई करियो के? एने बेन तो के इत्ती होरी हुई, पण होरी मैं ही नी रेवण दूं के। के है के होरी रेवण दूं को। तो बू दिन बदियो न बा छाने छाने जावे देखने के काई बातां चले घर में। बा छाने छाने आवे बू न दूजोड़ो हात दिन होमार आवे। धणी लुगाई रो इकावणो करोड़ो, वो लड़को फिरे फूटरो आंगणा में। एन बू वातावरण करे दोई धणी लुगाई। कियो के वा रे शंकर भगवान, आपां रे शंकर भगवान री मेहर है। एन आपां रे तो साधु दवार आय। आपां ने संत महात्मा न्याल करिया। के संत महात्मा न्याल। आपां ने तो संत महात्मा बढ़िया चरी देन गियो, बिन में हीरा पन्ना हेंग पड़िया के। के जण कठे मेलियोड़ी है टाबरां री माँ। मैं तो उण दिन निंगे करी थी, हूँ पाछी कठे। के आपां रे खूणा में पड़ी है न माचो ऊभो करोड़ो आडो। किनी ठा को। के वाह, ए दुकान आपां रे घणी बढ़िया चले। के वाह तो की कोनी, आपां रे हेंग बातां है। एन आपां तो इकावणा छोड़णा को। हमें बा बेन जको बू निंगे राखे कणा आए हुए। एने कणा चरी लेन जाऊं के। बा नेनकड़ी बेन बू। तो आगे चोरी चकारी इत्ती ही कोनी, केने ज्ञान राखे लाई। तो बू बे धणी लुगाई दो नींद में हुई। वो लड़को ही हुई गो। बे नींद में हुता न बू बा होड़ले बड़ी छपरिया में बारू बेन ला उठी लारला बारी मूं पण चरी में हाथ घालण लागी। एने के शंकर भगवान बोलिया, बू आवाज आई। के दुष्टण पापण हितेरण, थारे तो 5 रुपये गळे उतरे कोनी। एने मारी भगतण ना भले तू पया लेजे मती, तने कोडणी कर दूंला। एन जे ले ली नी, तो थने बळ भस्म कर रे। तो बू बिण हाथां पगां रे बिन एकदम हंकार नीर। ओहो, इन तो चरी रे में आवाज आवे के? वो आयो आपां रे दवार माथे के संत महात्मा जको, वो हेंग करगो के जादू मंत्र। पण धनमाल रेवण दूं को, इन दुकान बाळूं जण जग पड़ी है। हैं के दुकान बाळूं जण जग पड़ी। के बू बिण डाड रे में काळो बड़ियो। के इन्ने होरी रेवण दूं कोनी, मैं दोरी हेगी। आ होरी कीकर हेगी? मैं तो इन्ने दुकानां हुकानां लीलाम करूं जण ए। और दूजा जान केऊं तो माने कोनी, पण बाळ मैं ही देऊं। तो अब वो बा तो आपरे थोड़ी करी न कोई घणी करी। आगे पाटा रे थे, दुकानां केड़ी हती पाटा री। थाने ठा ईज है। आगे कठे पटिया ही। तो वो बे पाटा री बणाई जी। बा तो आपरे धके लंपर मिलता ही हा। आपां ने खुद ने ठा ईज है। तो वो बे लंपर रो गेलणियो लायोड़ो लंपर रो। लोह रो गेलणियो। बा तो आपरे बे गोळ गूंथे तो बा ई गूंथे। बिने आगे जो हाजरिया परजा हेंग रेड़ा दुकानां आपरी किराए दीड़ किराएदार रेवे। हलीलो हले जण किराएदार ने काई कियो के भाई थने मैं रेवण दूं कोनी अठूं। मारा कमरा में रेवण दूं कोनी। के क्यों? के मैं केऊं ज्यूं करे तो रेवण दूं। तो बोल बाई काई काम करनो? के काई काई करनो, मैं तो हूँ के लुगाई, थू है मिनख, जको थू जाके ओ गेलणियो एन लिजा, एन बूटो बाळ नाके बिंदी। दुकानां बाळ के? के दुकानां। के बू के तो बो रवाने हेगो। के भाई होपो पड़ण दे। थारे मैं बाळ आऊं। चिंता कर। वा तो बो तो आपरे हड़बड़ाहट में गियो, तेल रो गेलणियो ले गयो। एन बिनो धणी रो बो है नी अंगोछियो वे नी, बो हाथे लेन जातो। बो ले गयो न गेलणियो लेन गियो बू न होपो पड़ियो न दुकान रे कने हम रात रा कुण पोरा लगावे? तो बू बो लकड़ी रो किवाड़ छेड़्योड़ो। बो तो छिड़क बिण माथे लंपर, पहला आडो तोड़ियो। एन बू छिड़क न दुकान रे लाई लगाई। बा दुकान तो बळगी। दुकान बळी बू न बो आपरे हड़बड़ाहट में पाछो जावे। बो गेलणियो न बो अंगोछियो उठे छोड़। चोर आपां काचा वे। बे छोड़िया बू न घरे गया, दिन उगे न बिनो धणी आवे उठे। के दुकानां खोलां। बो धणी कियो के भाई मैं दुकान आज बेगी खोल लूं, एन थू लारे आय। मारे रोटी पहुंचाई दीजे। थोड़ी बारले पाड़ दुकान घालड़ी जी। कियो थे जाओ पतिव्रता, मैं रोटी ले आऊं दुकान। बो जान देखे बू न बा दुकान तो बळी पड़ी। एन बो रोयो, ए भला भगवान, मैं गरीब, मने नित भगवान तूठा। मैं दुकान घाली, मारी दुकान बढ़िया चले, आ मारे एड़ी कुण पूगो? तो बू आगे पंच पंचायत करता। मिनख भेळा करता नी तो हमें थाणा थपाणा कई एड़ा। तो मिनख अधर न्याव करता बू। जको वो न्याव करता नी तो वो एन सही हता। सही करता। हमें बू यूं करता करता वो जान रोयो न हमें जान लुगाई ने कियो, अपारी दुकान बाळ। तो लुगाई रो जीव तो उठे ही है कि भाई इतनी बढ़िया 5-7 दिन या दुकान घाली, एन इतनी अपारे बढ़िया दुकान चले, एड़ो कुण है? तो बू गांव ने पूरा ने भेळो करियो। वे मुखिया जी आय, कियो भाई पतो लगाओ, घरे चेरू मेर फिरो के कुण बाळी कुण नी बाळी। एन इनो पतो लगा नी। एन नी पतो लगावां तो अपारे गांव भळे कोई बाळी। तो बू चेरू मेर फिरे करे तो की हेलाण लादे कोनी। के जे किनी हेलाण लादा नी, तो मुखिया जी के मैं न्याव कर रे। बा लुगाई बू फिरे अठी अठी के एकदम बो गेलुणी निंगे आयो। एन बो अंगोछियो निंगे आय। बे निंगे आया, लिजान मिनख भेळा करेड़ा आपरे घरे। बो लिजान दे के ओ तो है गेलुणियो, ओ है अंगोछियो। तो गांव रा देखे बू हगळा। एन बुठे बे ही आयोड़ा बैठा। बे बैठा घणे डर तो छनो रे मान को, डरू परो, डरू परो करे, बे बैठा उठे आयोड़ा। कुण आन बैठो? बो लगोयो जको, बिन आगे रहतो जको। एन बा बेन ही एड़ी हाची झूठी ई ढपला करे न होच करे। जण पड़ोसण्या के रे, बेन रो आंतरो देख, बेन होच करे। एन देख रोवे। एन के बू थामा देखे अठी अठी। हम। जण कियो रे ओ अंगोछियो, के ओ अंगोछियो तो भाई इन बेन रे घरे हुके है। के रोजीना बेन रे घरे देखां मां। एन बेन रे घरे इतो धनमाल हो जको हगळी कमी आय। बेन रो घरो तो जावे के लकड़ियां बाढ़ने बेचने। एन इन बेन रे घरे रोजीना उठवा लियो। एन के बेन उछली बुठूं। एक के आ बात किकर केवो थे के? मारे घरे किकर अंगोछियो हुके हो? मारो तो कठी अंगोछियो कोनी, मैं मारी बेन री हिळगाऊं कई दुकान। मैं तो होच करूं के मारे तो काळजा रे मायने लाई उठड़ी पड़ी के भाई ठा पड़े जिने मार। मारी बेन रे के तू लाई लगाई दी, एन लगाई भळे खुद ही लगवाड़ी। के बू बिनो धणी आतना आवे लकड़ियां अकड़ियां बेच घरे जावे तो घरे हा कोनी। जण कोई थामा कहियो के भाई थार हाळी रे दुकानां बळगी, उठे न्याव करे अदर, सुबह रो न्याव हाल हुयो कोनी, एक अंगोछिया रो ने बुठे हेंगा रो न्याव, उठे के न्याव हुवे के, के वो धणी आवे बू, यूं तो ज्ञान करियो धणी भगवान हाच बोलावे, वो धणी आवे धके, वो अंगोछो लेवे नी, ऊबो करे ने भळे के इन घरे हुके ने, बा लड़ाया झगड़ा करे, बिने थूक आवे ने, ओ हो हो। हाय झुके। जिते विने धणी आयो न वो आवतो देखियो न के लड़ाई झगड़ा क्यों करो रे भाई, मारो अंगोछो क्यों कुदावो अठे? एने के बू बा चुप रे। अरे भला भगवान, धरती न आसमान भेळा है। केड़ा काम करिया न ओ धणी कठूं आयो बळियो। एन ओ चावो कर रे। ओई गेलणियो मारो न ओ मारो अंगोछियो के अठे कुण लायो के? एने के बू बिन लुगाई ने कियो लाओ बे अदर न्याव करने के लाओ बीचे। एने भळे झूठ बोले, कणा आगला बोले न हाची नी बोले। एने के बू, हमें बुठे इत्ता मिनख आगे काई करे? हाथ जोड़ न हामी ऊब। कियो ए पंचां, सरपंचां, सोई गुना माफ है, मुखिया जी। हमें थे करो जी, थे कर। मारो तो ही मारो, थारो तो ही थारो। आ हगळी गलती मारी। मारे अकल में भाटा पड़गा। एने मारी बेन आगली री है। एने थेट रू थेट नैनी का मैं ही, एने इन दुख देवण लागी। पहला दी मारी माँ दुख, हमें अठे आईन मैं लारो झेलड़ी, मैं रिपियो आदो उधर देऊं नी, बात नी। इन्ने शंकर भगवान तूठा तो मने हावे नी। जको मैं इनी दुकान बळाई, हैं? के मैं बळाई दी। एक गेली नार, वो धणी कियो अच्छी गेली बातां करे, मारू संदो राखे, आ मोटी हाळी, थने काई जोर आयो? क्यों बापड़ा दुकान बाळी? एने थार खने वे तो दे, बुरो क्यों करे? तो बू सब दुनिया ऊबी है न कियो रे भला भगवान, एड़ी बेन तो किनी आवे, एने भगवान नी किनी जलम देवे। भाई केड़ो अड़ोसी पड़ोसी वे जक नी दिया आजा। एन आ जोड़े जलमेड़ी बेन है। भाई बाप तो थाणो एक हो, माँ दो एणो काई वे। थारी माँ गलती कर देती तो थू बेन साथ में क्यों करती? एन बेन होरी हुई तो आपरे कर्म हुई। जण के बेन घणो ही मार कने आदो उदो लेवण आई तो मैं दियो नी। एन मारी बेन उठी घणी लड़ती, अठे ही तो मने हायो कोई। हमें मने माफ कर दो, जिंदगी में एड़ी गलती करूँ कोई। जण काई कियो है गांव रा के अल्लाह कांटा में बाळो, एड़ी बेन काई। तो बू बिने मोटोड़ी बेन ने दी आई, भगवान पड़ियो। तो हाथ जोड़ न काई कियो, मारा कर्म है। आ आपरी करनी जावो, मैं मारी करनी। आई मारी बेन ही जे, आ दूजी कोनी। आ आपरी गलती करी तो भगवान मती इने दंड दे दी। दे दियो। म्हारे कारण वास्ते इने मती देवो के मती आला कांटा में बाळो, हाँ, अने मैं माफ करूं। तो बू बे मुखिया जी काई कियो, सौ ही गुना माफ इने, इने धन्यवाद इने है। धन्यवाद है। इनी माँ काई खान जीणी है। जको इतनी हमजणी लड़की, हाँ। अने भड़के इने दुकानां बाळ दी, रुपया पया टका नी दिया, नी तो दुख दियो तो ही के म्हारी बहन ने मती बाळो। बहन ने मती बाळो। तो बू माफ करी उठे बे हगळा भेळा है। हाँ। माफ करी न कियो के अठे नी रहणो, इने गाँव बारे काढो। काढो। तो बू बा हाथा जोड़ी कर बिने बठे रखाई, बिने सबक मिले। जठा पछे इतनी हुदी हुई, हर काम हुए, बेन ने आन पूछे, थोड़ो की हुए, बेन ने आन पूछे, ए बेन म्हारे गलती हैगी, हमें एड़ी कदी गलती करूँ कोनी। ए श्री सांवरिया सेठ, बेड़ी गलती कोई मती करजो, तो जोड़े जलमेड़ी बेन एड़ी गलती करे, अड़ोसी पड़ोसी नी करां, तो एड़ी गलती करी, तो एड़ी गलती कोई नी करनी चाहिए। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।